अभी हम लोग का लोगों को भाषण महाराष्ट्र नहीं दिया गया। में एक आदिवासियों का जतरा लग रहा है और उस जतरा को हम लोग देखने के लिए जा रहे हैं। यहाँ पर एक मेला लग रहा है, उसको हम लोग देखने के लिए जा रहे हैं दोस्तों। तो चलिए, अभी हम लोग गाड़ी में हैं, दिखाएंगे यहाँ का दृश्य, किस तरह से यहाँ का दृश्य है। झारखंड जैसा पेड़ पौधा वातावरण है या अलग-अलग है, उसको दिखाने का प्रयास कर रहे हैं। तो चलिए देखते हैं। एरा लगदर हरो इसन ये माना आदिवासी हिकनर महाराष्ट्र ता चिमूर क्षेत्र मनी। ई चिमूर क्षेत्र नू देवकुमार धानस और देवकुमार धानस संगे ढेर बग्गे आलर बरचका रअनर और इसन मुगदई ओन्टा बलिदानी आली हिको। तंग्है परिया नू आद इसन बलिदान मंजकी रई, तंगआ जात समाज खतरी और अदिगही याद नुम इन्ना इसन जयंती मनाबआ लक्कर रअनर। और इसन अदिगही स्मारक अड्डा हिको, परता हिको, परता रई, परता मइय्याँ अदिगही बलिदानी अड्डा रई। और अदिगही किइय्या एरा लगदर इसन जतरा लग्गा लक्की रई। और ई जतरा नू ई भीड़ रई बहुत ज्यादा। और इसन ईर हिकनर माना आदिवासी महाराष्ट्र ता। आर गही मझी नू देवकुमार धानस बरअर की आदिवासी समाज ता आलारिन एक नना खतरी गे धार्मिक रूप नुम आदिवासीरिन एक नना सकनर। औंगे इसन एक नना खतरी गे प्रयास नना लक्कदस और ई अवसर नू आसिन मीख़ियर और बरचका रअदस। तो दगे आगे गुट्ठी एन एदाना गही प्रयास ननोन एकासे पहाड़ रई, मइय्याँ एकासे अदिगही मेमोरियल स्थल रई, अबड़ा गुट्ठिन एदाना गही प्रयास ननोन। एरा लगदर हरो ईद महाराष्ट्र राजी नू माना आदिवासीर गही जतरा हिको और अत्रा ईर गही दार्शनिक स्थल रई हुतकन और इसन एरा पहाड़ नू आलर काला लक्कर रअनर और पहाड़ नू एन हूँ निमन कालर की एदोन ख़ोख़ा नू पहकन अक्कुन इत्रा रास्ता गुट्ठिन एदा लगदन। ई जतरा नू इस्तला महापुरुष रहचा अदी मइय्याँ देवकुमार धानस फूल माला अत्तार की माल्यार्पण ननर की पुष्प अर्पित नंजस। तो एरा लगदर देवकुमार धानस होरमा आदिवासी महापुरुषर मइय्याँ इसन नेखय नेखय फोटो लक्की रई। आ होरमा पुरखर मइय्याँ फूल अरगार की सम्मान चिआ लक्कस रअदस। तो देवकुमार धानस एरा लगदर कि इन्ना देश ता आदिवासीरिन, आदिवासी समाजन एक नना खतरी गे आदिवासियर गही धर्म कोलम लेकर के गोट्टे राजी नू कुद्दा लक्कस रअदस। और एरा लगदर इसन महाराष्ट्र राजी नू गुजरात ती, छत्तीसगढ़ ती, राजस्थान ती, बंगाल ती, मणिपुर ती बरचका रअनर और आर इसन अक्कुन तंगआ पुरखर मइय्याँ फूल अरगार की आरिन सम्मान चिआ लक्कर रअनर, इज्जत चिआ लक्कर रअनर। नम्है देवकुमार धान दादासिन सम्मान नना लक्कर रअनर माना आदिवासीर अज्जुन ती और गमछा चिअर की और हल्दी और तीखिल गही टीका लगबार की इसन स्वागत नन्नर। ई दई मणिपुर ती बरचकी रई। मणिपुर राजी नू इन्नला नीम ईरकर कि सैकड़ों आलारिन बेरहमी से पिटियर चिच्चर और अदिगही आद तंग्है दुखन तेंगा खतरी गे राजी राजी कुद्दा लक्की रई। और अक्कुन ईद बरचकी रई महाराष्ट्र माना आदिवासीर गही मझी नू और तंग्है दुखड़न तिंगिया। और इदिगही दुखड़ा जो रहचा चेरता, इदिगही तंग्है कत्था तिंगकी रई, अदिन एन यूट्यूब नू डलोन। और इन्ना ई मणिपुर ता दई इदिन सम्मान नना लक्कनर। और मणिपुर राजी नू जो आदिवासी रअनर, आर गही हक और अधिकारन छिना लक्कनर। और असन ईद लड़ाई नंजकी रई और बछरा खतरी गे सहायता ने आगे कुद्दा लक्की रई। अभय भुटकुंवर, ईस हूँ आदिवासी धर्म समाज के लिए, धार्मिक कोलम के लिए, धर्म कोलम के लिए कुद्दा लक्कर रअदस। छत्रपति सिंह मुंडस संगे, छत्रपति शाही मुंडस संगे और कुद्दते कुद्दते इन्ना ईस माना आदिवासिर गही मझी बरचकादस, इसन ईसिन सम्मान नना लक्का रअनर। तो दगे नीम एरदर, अदिक लिए बहुत बहुत धन्यवाद चिअदन। बॉबी पोंटस सिरका, उड़ीसा, इनका स्वागत जयमाला नामदेव। वीरांगना मुग्धा बाई की जयंती समारोह की जतरा मेला जो है, यहाँ पर बहुत भीड़ है और चारों तरफ जंगल ही भरा पड़ा है। देख रहे हैं, इधर जंगल है, महाराष्ट्र की ये जंगल है और यहाँ पर देख रहे हैं, ये रास्ते हैं और इसके ऊपर पहाड़ है, पहाड़ के ऊपर में उनकी समाधि स्थल होंगे। देखने मैं नहीं जा रहा हूँ, क्योंकि हम लोगों को लौटने में देरी होगी। नागपुर पहुँचना है हम लोगों का, सामने गाड़ी है, इसके चलते हम लोग वापस आ रहे हैं।